इतना इंतजार के बाद आखिर आज वो दिन आ ही गई। अच्छा ली नाश्ता करी जी। लीना जी देखी जा इला जाइल सरमाइल नजर झुका के बात कइल चाय गिरावल ये सब बहुत पुराने स्टाइल हो गइल बा। हम रवा के पसंद करत आनी ई रवा फैमिली जाना थी और हमरो फैमिली जाना थी। रवा भी झट से हाँ बोल दी ना तो दोनों पुरानी मिलके ना एक सेल्फी लिहल जाई और सेल्फी सीधे फेसबुक पे अपलोड करा ऐसे करके। बेटी ई तरीका कोनो बात करे के अब अरे महाराज ठीक है तो कह दिया। अरे ना ना ई तो अरे ना ना काम माँ एक तो वीर इतना मुश्किल से छुट्टी लेके आयल बड़न अब छुट्टी लेला के बाद लड़के देखे आयल बड़न और कितना टाइम चाहिए। हाँ? अरे का मतलब कि पाकिस्तान पे अटैक करे बका कि सरकार की मंजूरी लेहल बहुत जरूरी बा। बोले बोला ए जी रवजर से हाँ बोल दी ना। बस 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 हो गई भैया हाँ बोल दे रहा। माई माई हाँ? चला ना भाभी के सब दे दो ना। हाँ अम्मा जी हाँ सब कुछ तय हो ही गई बताओ कुछ लहला से पहले एक सेल्फी स्माइल करे ना। नहीं के बचल। अरे इतना हंसमुख लड़की तो हम आज ले ना देख ले रही। आखिर खोजल के कर जाना तनी सारा प्लानिंग तोरे बनावल। अभी टेंशन वाला भाई खातिर टेंशन फ्री भौजाई चाहिए की ना। देखा ना आज सब लोग कितना खुश बा सपना के देख के। बाबूजी हाँ। भौजाई गुड़िया लेके आवे के बा टेंशन के पुड़िया ना। ए जी हाँ। हम मन्नत मंगले रहनी सब कुछ ठीक ठाक हो जाए ना तो हम काली माई के प्रसादी चढ़ाई। अरे तो जब बाजार बीत गई है तब तहरा याद आइल है। ड्राइवर साहब जी तनी गाड़ी घुमाई तो प्रसादी लेवे के बा। मालिक हमरा कहीं और जाए के बा लेट हो जाई। अच्छा ठीक बा काल हम ले ले प्रसादी। माई हाँ तू लोग घरे चला हम प्रसादी लेके पीछे से होता बाकी तू कैसे है बा। हम आ जाए माई। ड्राइवर जी भैया गाड़ी रोक दो। जी रोक ले भाई। बबुआ जल्दी आ जाइए। ठीक बा माई। हाँ हाँ अच्छा माई तू लोग चला हम आवता। ठीक बा अपन ध्यान रखो।